फुंकून पेटून जळते दोन तुका दिल्ले देण्याचे टेके सर्गी देवशी यात्रेक पयण करतना बरवसो जावचे टेके Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025 Go, come on. फुंकून पेटून जळते दोन तुका दिल्ले देण्याचे टेके सर्गी देवशी यात्रेक पयण करतना बरवसो जावचे टेके Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025 Oasis, Oasis, Oasis 2025